जय जोहार संगवारी हो, मैं हूं आप मन के कलाकार सुनील सोनी। आप सब झन ला, दर्शक झन ला, श्रोता झन ला, जो हमर गीत संगीत ला सुनत हो, आप सब झन ला मोर प्रणाम हे। दादा मोहन सुंदरानी जी, जेकर फिल्म आत हे मैं राजा तैं मोर रानी, 4 जुलाई के। संगवारी हो, आप मन मोर गीत ला, संगीत ला अब्बड़ आशीर्वाद देवे फिल्म के। का जादू डारे, मोहे डारे। तो आप मन ज्योति कंवर जी के और मोर आवाज में गाना ला अब्बड़ मया दे हो और आप मन सुनत हो लगातार। तो संगवारी हो, ये फिल्म बहुत शानदार फिल्म है। ये 4 जुलाई के बुक माई शो में अभी से ओपन हो गए हे टिकट ह, तो आप मन बुक करो भीड़ भाड़ से बचे बर। और पेटीएम इनसाइडर में भी आपके टिकट अवेलेबल है, तो संगवारी हो भुलाओ मत, जल्दी से जल्दी अपन टिकट ला बुक करो। और मैं राजा तैं मोर रानी छत्तीसगढ़ी फिल्म, शानदार फिल्म, दीपक साहू जी और एक से एक कलाकार, सबसे खूबसूरत अभिनेत्री एल्सा घोष जी और दीपक साहू के रंगारंग फिल्म। आप सब झन आशीर्वाद और मया दुलार दो। जोहार, आप सब झन ला प्रणाम। दादा कुछ कहना चाहते? बहुत धन्यवाद सुनील भैया, आज पूरे छत्तीसगढ़ के सुपर स्टार से भी बड़े सिंगर, जे बड़े बड़े कलाकार मन ले नचावत हे, चाहे अमरीश नागेश हो, चाहे दीपक साहू हो, चाहे मन कुरैशी हो, एकर गाना में झूम झाम के नाचत हे और एकर गाना सुन के आप मन भी झूम जात हो। ये बहुत बढ़िया है। सुनील सिनेमा घर में आना है और झूमना है। सुनील भैया के अपील, बुकिंग कराओ आज से, ताकि भीड़ भाड़ से बचे। बुक माई शो में। जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़। मैं राजा तैं मोर रानी फिल्म ला अपार आशीर्वाद दो।